जय धर्मेस, जोहार। कैसे हैं? आशा करता हूँ कि धर्मेस बाबा चाली की कृपा से अच्छे होंगे। मेरा सरना प्रार्थना छत्तीसगढ़ यूट्यूब चैनल में आप लोगों का स्वागत है। आज हम लोग आए हैं खुटिनपरा राजपुर सरना में। तो झारखंड से हमारे धर्म अगुवा संजय बाबा आ रहे हैं धर्म दिया दर्शन कराने के लिए छत्तीसगढ़ में। तो वीडियो में बने रहे, आगे दिखाता हूँ। जो भी आयो बाबा लोग इधर उधर दाएं बाएं हो गए हैं, कृपया के सभी को एक जगह सरना के पास जमा हो जाएं। हमारे धर्म अगुवा तुरंत पहुंचने वाले हैं। जो भी इधर उधर दाएं बाएं हुए हैं, तत्काल पहुंच जाएं सब कोई। उसके स्वागत के लिए सब तैयार हो जाएं। जो सवारी भर ली है, वो माथा टेक के शांति ले ले। स्वागत करके लाते हैं। इसके बाद प्रार्थना भी जो भी होगा, प्रवचन होगा, कथा वार्ता होगा। और जो आप लोग से निवेदन है, वो जो जाने नहीं पाते हैं, वो यहीं पे बैठे रहिए। एक धरी बना, एक धरी। जय धर्मेस। जय धर्मेस। जय धर्मे बाबा, नम्है स्वागत नन्दन, निंग्है अभिनंदन नन्दन। ई सरना टोंका नू, एते पति मन माखा दम निंग्है, निम्है दर्शन नना गे, एसन पहले से इंतजार नना गे लक्का रकम। जय धर्मे। जय धर्मे। बाबा सपन स्टेज तरा काला गे लक्का रअदस। ई कड़ी नू ओन्टा स्वागत डंडी पाड़ोत नाम सविता दीदी शुरू नना लगे। जय धर्मे। जय धर्मे। हाँ, चले बरचा, चले बरचा, नम्है माझी नू धरम बेले। हाँ, चले बरचा, चले बरचा, नम्है माझी नू धरम बेले। अक्कुन अंड़सर केरर और चाहोम कि इस्ता आयो बाबा गर भी जो भी हेद्दे गेच्छा राजी ता बरचकर रअदर, अपन अपन अड्डा नू शांति ती उक्कोर का, आके जो भी कार्यक्रम आगे मनो, बाबस अगुवाई, बाबस जो भी अक्कुन डहरे दोस, अन्ने लेखा नम्है प्रोग्राम आगे बढ़ो। जय धर्मे। अपन अपन अड्डा नू उक्कोर का शांति व्यवस्था कमओर। सिरका टोली बिशुनपुर से आए हुए हमारे धर्म बाबा आदरणीय श्री संजय उराँव को मैं तहे दिल से यहाँ राजपुर से सरना टोंका धर्म अगुवा श्री फुलसा बाबा से अनुरोध करूंगी, निवेदन करूंगी कि बाबा को फूल माला से स्वागत करें और मैं चाहूंगी सबके दिल से ताली बजाएं। जय धर्मे और सबके ताली बजाइएगा, ताकि सबको अच्छा लगेगा और सबको मुस्कान आएगा। और इसी कड़ी में मैं राजीपारा सरना प्रार्थना सभा भारत धर्म कुड़िया सेरका बरटोली बिशुनपुर से आई हुई हमारी धर्म बहन माँ चंद्रमणि उराँव को मैं फूल माला से स्वागत करने के लिए अनुरोध करूंगी, निवेदन करूंगी। श्रीमती बैकुंठपुर से आई हुई आयो हमारी शांति आयो, उनसे निवेदन करूंगी कि वहाँ से राजीपारा सरना भारत धर्म कुड़िया सेरका बरटोली से आई हुई आयो हमारी अंजू उराँव को फूल माला से स्वागत करेंगे। ताली बजाइएगा सबको। इसी कड़ी को आगे बढ़ाते हुए मैं निवेदन करूंगी संदीप उराँव बाबा का स्वागत करने के लिए हमारे बलरामपुर से आए हुए एक दुबला पतला लंबा सा लड़का है ऋषभ उराँव को। ताली बजा दीजिएगा प्लीज। छत्तीसगढ़ राजी, ई राजपुर, चाला अड्डा खुटनपड़ा गही पवित्र अड्डा नू प्रार्थना सभा चा धर्म बिल्ली एरना गही पैंत नू तमाम खोरहन इन्ना परदूर अगुवाई गही संगे इसन एकजुट मन्ना मंजकी रई। ई पैंत नू इन्ना ई पहटन ता नंग्है समाजन बीड़ुस, परदुस, एरुस, खोजुस, इन्ना मानिम नम्है छत्तीसगढ़ राजिन ता धर्म अगुवा फुलसाय कुजूर, इन्ना छत्तीसगढ़ राजी पाती नू बिसुन उराँव कोरबा, सुरजन उराँव, बिंदेश्वर उराँव, कमला उराँव, पुरुषोत्तम उराँव अंबिकापुर, बालेश्वर भगत सूरजपुर, रामनाथ लकड़ा सूरजपुर, रामकरण उराँव सूरजपुर, सहाय राम खाखा, दुखन उराँव, तारामणि, शांति, आशा भगत, देवसाय, शांति, बुधनाथ लकड़ा, फुलेश्वर, मैनेजर लकड़ा, सुशीला उराँव, जयकरण उराँव, आदि पाती नू इन्ना सभन जो दव लकन इन्ना संचालित नना लक्की रई सभा उर्बनी नंग्है मझी नू बहिन धनकुंवर उराँव, धर्म भइयोस राजलाल और नीम हेद्दे गेच्छन ता जतना भी एंग्है आयो बाबा, भाई बहिन, मेच्छा पंडू नुक्का, जम्मोरिन राजी पड़हा सरना प्रार्थना सभा भारत धर्म कुरिया सिरका बरटोली तरती एन मोंजरा नंदन, जय धर्मे, जय चाला, जय सरना बालकन। तो अनेक खुशी ही कत्था कि नीम उल्ला ख़न्नन ती इसन चौगिरदा ई छत्तीसगढ़ राजी 16 जिलन ती एंग्है सरना मनुन धर्मेन पत्तोन आयो आबा भाई बहिन नीम जुमा मंजका रअदर और इन्ना परम श्रद्धेय आदरणीय राजी गुरु अंतर्राष्ट्रीय बाबा बंधन तिग्गा गही आदेशानुसार निमा मझी नू इन्ना बरआ गे सौभाग्य ख़क्खरा और आ पैत नू निमा गे इन्ना धर्म की बिल्ली, आध्यात्मिक बिल्ली इन्ना लघरआ लक्की रई, 29 माख़ा मन चुकुरकी रई और अदी गही सेवा नू इन्ना निंग्है निमा हेद्दे एम बरचकरदम झारखंड राजी ती और नीम दव लेकन जो इजोती हाय सो तेंगना मंजा की दव ले नीम अदिन एरा गे हाय सो व्यवस्था कमके नाम अकबकारोत मल्ला, दव लेकन नाम अदिन गुनोत मनोत कि एका लेखा परम सौभाग्य धर्मेस की ई बेड़ा नू नमन धर्मन अख़आ गे, गमआ गे, अंगिया गे, मेसरआ गे, ई जिया नू नंगा उइया गे, इन्नी लेखा बेड़ा नू धर्मेस इन्ना मनवय बेड़ा रआ लक्कनर आ पैत नू धर्म की बिल्ली अतख़ा नू, भाँसी नू, केतेर नू, चाला अड्डा नू अद बिलचा ता लक्की रई। हे एंग्है आयो आबा भाई बहिन, नाम कतई सौभाग्यशाली रअदत कि इन्ना धर्म गही बिल्ली नाम एरा गे इसन ख़ोंड़का रअदत। इसलिए अपने मन के मैं कहे खोजबो कि ये दिया के तोरे यहीं पर देख के अपन मन भीतरे ना भुलाए जाबा, इके लेके अपन अपन घर, गांव, टोला में, जिला में अपन अखड़ा में, अपन सरना में, अपन अंगना में, अपन हृदय आत्मा में माला लखी गाइत के चाला आयो धर्मेस कर गुणगान करबा। और तब कहीं ना कहीं ये चाला आयो धर्मेस आज हम सबों के बीच में वो जो बिना तेल बत्ती बैटरी बिजली कर सूखे पत्ता में अनवरत रूप से महीनों दिन से वो जले के आई है। आज इके केवल हमरे ये खुले आँख से देख लेने के बाद में, दूर हो जाने मात्र से, भूल जाने से ये दिया देखना सुलभ नहीं होवी, साकार नहीं होवी। हमरे के अंगीकार करना होवी, हृदय दिल आत्मा में के छापना होवी। बेड़ा भाई बहिन के अपन धर्म रास्ता सरना डहर में लाइन के उनकर ओहमा बिनती के, उनकर शक्ति आध्यात्मिक पावर के, पूजा परंपरा नेग दस्तूर के, ये आदि काल से सृष्टि कर पूजा पद्धति परंपरा के हमरे के जीवित रखे के लिए ये दिया के आइज सरना आयो धर्मेस बाबा दया कर रूप में देते हुए हमरे मन ले प्रस्तुत करी रहे। ई लखे धरम बिल्ली, दर्शक जी संगे असन धरम डंडी, ई जिया पाड़ी, आ धरम बिल्ली अकय फुसमारी के ख़ेक्खा नू बरी। जैसे कि इसन फूल साहेब बबस बालियस कि एन धरमपुरिया केरकन, ख़ने असन एंगा ख़ेक्खा नू बिल्ली चिच्चस, और एन जम्मो केरका छत्तीसगढ़ ता आयो बा भाई बहिन दौले कुत्तन ईरकन, ईदकन। तो एन्ने ई ख़ेक्खा नू धरम अयंग गही दुआ, और अदी गही प्रचार प्रसार शायद नन्ताना रहचा, आ निमा हेद्दे अंड़सना रहचा, गुने इन्ना छत्तीसगढ़ राजी नू आयो गही महबा प्रसाद, आशीष, दुआ, लूर, बुद्धि, नमा एकजुट मना गे इन्ना कहीं न कहीं बिल्ली रूपे झारखंड राजी ती इन्ना धर्म गुरु गही आह्वान, धर्म गुरु गही आशीर्वाद के चलते इन्ना अयंग बिल्ली के रूपे निमा मझी नू अंड़सकी रई। इदिन व्यर्थ अमके गंवाबआ गे। इदिन नौटंकी बनावटी अमके समझारआ गे। ईद अयंग चाला गही अकय कृपा हको कि निमा हेद्दे इन्ना आयो बिल्ली रूपे नू इन्ना कहीं ते नू बरचकी रई। से ले हमर आयो बाबा भाई बहिन मन हमरे आइज प्रार्थना मन से करब। आइज हमरे कर देह में दोष है, सेके धोवे ला हमरे कांदब। आइज उस धर्मेस चाला आयो के हमरे मनाब। जे समय के निमाइन के हमरे बेरा के बिताई व्यर्थ कइरी, ऊ बेरा के हमरे पछताब। और जे बाचल समय है, उके बेस करे ला आइज हमरे दिया कर दर्शन करते हुए जीवन कर अंतरात्मा में, काया कोठी हृदय नस नाड़ी चमड़ा हड्डी के भीतर हमरे उस परम लौकिक धर्मेस के भीतर आय कर कोशिश करब। आइज दिया दर्शन तब हमरे कर सफल होई। और इस तरह से अनवरत रूप से दिया दर्शन 29 रात हमरे श्रद्धालु विश्वासी मन के दर्शन करात ही। हर राय 2 बजेला, 3 बजेला, 12 बजेला दर्शन कराते कराते दूर दराज से, छत्तीसगढ़ से गेलय, उड़ीसा राज्य से गेलय, बंगाल राज्य से भी परिवार आलय, हमरे कर झारखंड का तमाम टोला पड़ा से वहाँ पर जाए जाए के दर्शन करलय। और हमरे यही स्थान के बताई लागी कि आइज तोहरे मने ये स्थान से धरम दिया के देखबा। और सिलम्बा टोली में भी दिया जलत है, वहाँ भी आपने मन जाबा, गुरु जी कर ये आह्वान है। तोहरे मने मन में पतियाबा और हमरे इस काम के करे के लिए थाकत नखी, रुकत नखी, झुकत नखी, क्योंकि ये काम के करे के लिए काया में धर्मेस कर माया कर रूप में ये दिया के उदाएंगे। आपने मने भी ये दिया में दिया कर दर्शन करा और दिया कर दर्शन के बाद काया में प्रेरणा भरा, ना थकबा, ना रुकबा, ना झुकबा, ना बिकबा, कतबा मुसीबत परिस्थिति आवी, धर्म कर्म कर रास्ता से अपने मने ना भटकबा, तब ये धर्म कर दिया दर्शन कहीं ना कहीं हमरे कर क्या होई, साकार होई। और बहुत सारे, आइज मैं बोलूं 29 रात धर्म कुड़िया में धर्म दिया दर्शन प्रचार प्रसार कर ये कड़ी चलत है। इस बीच में कई प्रकार का चमत्कार वहाँ पर होएला, बेरा नहीं है। आपने मने धर्म दिया दर्शन करा और अंतरात्मा में उस अलौकिक कृपा निधान धर्मेस इस धरती राइज में आपने मन के संगे वो गोठियाबे बतियाबे बेरा सुंदर नहीं है। उकर लेकिन दर्शन करके धन्यवाद कहबा और आइज कर प्रार्थना बेकार नहीं जाई। आइज कर यहाँ पर तोरे जे दिन भर बेरा देया, वो बेकार नहीं जाई। आइज ये बेरा तोहरे कर साकार होई और ई साकार रूपी ईश्वर धर्मेस चाला आयो से तोहरे कर मुलाकात होई। आइज कर प्रार्थना बेकार नहीं होई। मैं इन कड़ी के साथ में आपने मन के अच्छा से बैठा, व्यवस्था के बनाए के रखबा। इधर भी एक रास्ता ऐसे छोड़बा, जब दिया जले लागी तो हम एक बार तोहरे मन बैठे इस तरह से बीच बीच में हम जाए के सब मन के दर्शन कराब। बीच में कोई भी प्रकार का कोई लाइट नहीं जलावे, ऐसा तोहरे करबा नहीं, सब कोई मोबाइल मन नहीं जलाबा नहीं। आप लोग मोबाइल सब नहीं जलाएंगे ना? थोड़ा बोलिए, मदद नहीं कीजिएगा तो कैसे करेंगे? और धर्म दिया देखने के बाद आप लोग इसको प्रचार प्रसार करिएगा कि नहीं? करिएगा। धन्यवाद। तो सबसे पहले आप लोग क्या क्या लेकर आए हैं पूजा के लिए? पानी लोटा ये सब लाए हैं? नहीं लाए हैं तो कोई बात नहीं है, लेकिन आप लोग अच्छा से प्रार्थना कीजिएगा और लाइट सबको हम लोग बंद कर देंगे। हम लोग फिर आगे इस कार्यक्रम को आगे बढ़ाएंगे। और धन्यवाद, जय धर्मेस। आगे फिर हम बोलेंगे, लेकिन हम लेकर आते हैं। जितने भी आए वो लोग सरना स्थल में हैं, दूर दूर पर मोबाइल जला रहे हैं, कृपया। दर्शन नहीं किया, हाथ खड़ा करेंगे, जिसने दर्शन नहीं किया है। मतलब सभी कोई दर्शन कर लिए हैं। सरना माँ का दर्शन हुआ, धर्म बिल्ली का? तब ये खुशी जाना चाहिए। अरे नीम धर्म बिल्ली ईरकर का मला, जोर से बआ। और एक बार बआ। जय धर्मेश। जय धर्मेश। जय धर्मेश। तो आप सभी लोगों ने झारखंड प्रदेश से आए हमारे धर्म अगुआ, हम सरना आयो का सब लोग दर्शन कराए होंगे, धर्म बिल्ली के सब कोई दर्शन किए होंगे। आप लोग को सभी को आयो जरूर आशीर्वाद देगी, सबको आशीर्वाद मिलेगा, कुछ ना कुछ जरूर मिलेगा। आप लोग विश्वास कीजिए, सरना आयो पर विश्वास रखिए आप लोग। अभी जो दर्शन किए, किसी को कोई शंका, कोई ऐसा है क्या? धर्म बिल्ली दर्शन में किसी को कोई शंका था क्या? कुछ ऐसी जला रहे हैं आप, धर्म बिल्ली जल रहा है? नहीं है ना? मतलब सरना आयो पे विश्वास है, है कि नहीं? चलिए, अच्छी बात। हम लोग छत्तीसगढ़ के निवासी। हेलो। अक्कुन नम्है मझी नू ब्रजलाल बबस कत्था दव तिंगियस, आसी गे नाम तालिया सुत की स्वागत ननोत। जय धर्मेश। अक्कुन धर्म बिल्ली ईरका ही बाद आदरणीय में एन नम्है धर्म अगुवा संजय बबस गे माइक एन चिअना चाहतन। आगे ता बरचका, ख़ोख़ा ता बरचका, अबड़र ही मझी दो शब्द तेंगोस एकन, आसी गे जोरदार तालिया सुत की स्वागत है। चलिए, सभी लोग बोलेंगे, "जय धर्मेश! जय जय धर्मेश! जय धर्म बिल्ली!" धन्यवाद। तो आज के इस धर्म दिया दर्शन की सुंदर कड़ी में जितने भी आगे पीछे आए श्रद्धालुगण को पुनः से हम राजी पड़हा सरना प्रार्थना सभा भारत धर्म कुड़िया सिरका बरटोली की तरफ से ये राजपुर सरना स्थल के जितना भी समिति कमेटी के मेंबर भाई बहनें के तरफ से सभी को हम हार्दिक मोजरा और जय धर्मेश करते हुए, जो धर्म दिया को आप लोग देखे और ये धर्म दिया देखने के बाद में आप लोग को दुविधा लग सकता है, भरम लग सकता है, आप लोग कंफ्यूज हो सकते हैं, क्योंकि हमने जो ये रात्रि में क्या लाइट बंद करके देखे, इसलिए स्वाभाविक है हमारे मन में दुविधा आ सकती है। लेकिन आप लोग ने ये काम किया, लाइट और अनलाइट दोनों कंडीशन में आप लोग इसको देखे कि नहीं? देखने के बाद में आप लोग क्या समझते हैं, क्या तय करते हैं, क्या फाइनल करते हैं? बताइए, बताइए। धर्म बिल्ली जल रहा है ना, सिड़ता है उसमें? आप लोग का छत्तीसगढ़ में क्या कहते हैं? हम लोग तो सिड़ता कहते हैं। इसमें तेल है, बैटरी है, बिजली है, क्या है? आप लोग क्या नाम देना चाहते हैं इस दिया को देखने के बाद में? धर्म बिल्ली, है ना? उस ईश्वर का अनंत कृपा से ये सरना माँ का सूप में वो शक्ति आ जाता है, प्राकृतिक शक्ति, आध्यात्मिक शक्ति, अलौकिक शक्ति, धर्मे चाला आयो का दिव्य शक्ति जब अपार कृपा रूप में ऊपर जाता है, तो सूप में, घास में, सरना गछ में दिया जलने लगता है। हम सरना झंडा को दीवार में लहरते हुए ये कहने लगते हैं कि अरे, ओकर छाया ही जाए के दीवार में दिखत है, ऐसा कहते हैं। लेकिन आप इसको, आप सभी क्या तर्क दीजिएगा? झंडा का दर्शन देने को तो हम कहते हैं, उसी का लाइट दीवार में जाकर के विकिरणित हो रहा है, प्रकाश संश्लेषित हो रहा है, ऐसा हम लोग कहते हैं। लेकिन इसको आप लोग क्या कहिएगा? दुविधा आप नहीं करेंगे ना? विश्वास आप ननोर मला नीम? विश्वास आप करबातो तो रे। अगर नहीं करबा तो हमर झारखंड से यहाँ आना का मतलब बेकार। लेकिन तोहरे नहीं भी विश्वास करबा, फिर भी हमरे धर्म का काम किस तरह से आए दिन करते रहो। सब कोई मन के शांति करके सरना आयो कर प्रिय भजन है, वो भजन के अंतिम भजन के रूप में मैं अपने मन ठिन गामू और छोटे बड़ा और एक ठो बात कहने के बाद में अपन बैठ के हम शुरुआमू। जय धर्मे, जय चाला। जब ये धर्म बिल्ली है सो बरई और आ बीरी धर्मे चाला आयो ई काया नू बरई और धर्म गही डंडिन अद चिई। एका बेकी आलय बिल्ली ती भी बरई काली, ख़ने बिल्लिन एरा गे और बरनय, और आ बिल्ली ती भी बरई काली, ख़ने आ बिल्ली गही डंडिन और पाड़ना मनी, ख़ने और जिंगोर जोंगोर ई बिल्ली लघरी। औंगे दव लेकन आशीष और दुआ की कामना नन्ते हुए, नेते हुए नीम दव ले ये भजन पाड़ के, ई भजन की संगे निमा होरमर गे आशीर्वाद कालो, धर्मेस चाला आयो गही दुलार प्यार कालो, एन ई सोचते हुए अंतिम भजन की रूपे नू निमा संगे एन चाला आयोन महसूस नन्ना की प्रयास ननालदन। थोड़ा सा खेल दव लेकन नीम आस के, नीम हूँ पाड़ के। जय धर्मे। चाला आयो गही भैया रूप ननेर की रई। ओ धर्मे बाबा गही भैया रूप ननेर की रई। प्रेम से सब लोग, हम लोग बोलेंगे, जय धर्मे, जय चाला, जय सरना माँ। जय सरना माँ। इस समय यो कलयुग में घटला है, धर्मे ही धर्म के सिरजाए। देला यो चाला आयो धर्म के उपजाए देला। आयो बाबा भाई बहिन मने, आज कहल जा है कलयुग केवल नाम आधारा, कलयुग केवल नाम आधारा, जपत जपत संसार सागर से ये जीव उतरा। सतयुग में ये धर्म करना इतना संभव नहीं रहे, लेकिन कलयुग में सरना आयो धर्मेस बाबा कर जीव नाम रटते रटते इतना पुण्य बड़भाग के प्राप्त होवेला और सरना दिया दर्शन हमरे सबन के लिए सुलभ होवेला। इसलिए सतयुग कर समय घटलक, कलयुग कर पहर में धर्मेस हम सबन के लिए धर्म कर जे बीज है, धर्म के अवतार करले, धर्म के प्रादुर्भाव करले, भजन कर पंक्ति कहेला कि सतजुग कर ई समय आयो कलजुग में घटले, सतजुग कर समय आयो कलजुग में घटले, धर्मे धर्म के सिरजाए देला, चाला आयो धर्म के सिरजाए। तो अंतिम रूपे नू एन निमा मझी धर्मेस चाला अयो गही संगे निमन ओत-पोत नन्ना गही प्रयास नंजकम। और एंगा पूरा विश्वास रई कि नीम धर्मेसिन अपन जिया नू नीम ख़क्खदर, बेद्ददर और अदिन मानी जिया संगे नीम पत्तारदर। एंग्है धर्मे मनु अयो आबा भाई बहिन, धर्म करम गही सिवा और दूसरा चीज नमा गे आत्मिक आनंद गही चीज मल्ली। औंगे नाम एकअम नलख धतन ती खड़ददत कादत और अन्ने गही बेड़ा नू नाम अपन परम आनंद जो चीज रई अदिन पूजा पाठ धर्म करम गही डगरी नू नंग्है अयो आबर अज्जो अज्जीर नम्है तिंकर रअनर। औंगे सुंदर कुन ये पंथ रई, ये डगरे रई, और ई धर्म बिल्ली ती एंगा पूरा भरोसा रई कि छत्तीसगढ़ राजी नू नंग्है पुना ईद मजबूती गही एक कारगर साबित मनो और नीम सचमुच काल के और पुना ताजगी गही संगे, नए अंदाज गही संगे, नए जोश और जुनून गही संगे अपन पद्दा खेप्पा नू ई धर्म बिल्लिन प्रसार ननके। धर्मे गही ओमा पाड़ के नीम पूजा ननो मेरी चाला अयो धर्मे संगे कछनखरके ई लेखे धर्म बिल्ली नीम दगचकी एम ईरकम ई जिया उज्जका ई राजी नू मुन्दुरका बरचका सफल मंजा केरा। आयो ई लेखा नंग्है मड़िखका कयन नीम धर्म गही बिल्ली गही कारने नूड़की मुंजकी चिकन चंदन नंजकी चिचकी अक्कु ई जिया नू आफत बिफत बरो, लेकिन निंग्है सेवा ओहमा ती ई जिया मा छिंडरो, अन्ने लेखा एमा गे मजबूत ननके चिके। एकअम आंधी तूफान नू इन्ना नांग मल बेड़ाबो, अन्ने नंगन डिडगड़ कमके चिके। एन्ने गोहरा के, एन्ने ननके, एन्ने धर्म गही नीम सेवा पूजा ननके। इसलिए मैं अपन बात के अंत करते हुए इन्हीं सब चंद शब्दों के साथ में अपन बात के मैं सिरात हूँ। सब आयो बाबा के पुनः से राजी पड़हा सरना प्रार्थना सभा भारत मुड़मा की तरफ से, धर्मपुरिया सिरका बरटोली की तरफ से, इस आयोजन समिति धर्म दीदिया दर्शन की समिति की तरफ से सब मन के मैं ढेर सारा धन्यवाद। जय धर्मे, जय चाला, जय सरना, जय आदिशक्ति। धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद हमारे परम पूज्य।